रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा हेताळू श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी श्रोता ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, आज जो आपने बात सुणा रियो हूँ, उजीणपति राजा भोज। तो राजा भोज जो चार सार रूपी चीजां संसार में, बे चार ही सार रो पूरो निर्णय निकाळन म्यानो लियो। बिने बारे में आपने आ मैं बात सुणा रियो हूँ सा। अगर कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सभी श्रोताओं, प्रेमी सज्जनों क्षमा चाहूँ साहब। अब कई बात हुई है मनोहर जी के अठीनू है जको उजीण नगरी रे मायने एक विपर है जको विराजमान होय गया है। तो केवे नी के करम नहीं रे केसिया जान भलाई जाय, लिखियोड़ो थारे तेल खीचड़ो और घी कठूं खाय। अरे सा। तो एक केसु नाम रो करमठोठ हो, अर मन में होचियो रे घरे मिर्चा अर थुली खाई खाई न रातींदो होण लागो। अब आखा तीजां रा दिन अर मनोहर सिंह जी काई करियो, बरातां रे मायने जण पहली ऊंटां माथे बरातां जावती, पांच आदमी, हात आदमी, 10 न 15 ऊं बत्ता कदी जावता कोई नहीं। अब वो केसु नाम रो वही एक बरात में गियो रे भाईड़ा, बठे जावां जो भूंज भी ला पीन हीरो जीमां। हाँ सा। अब काया हुयोड़ा ऊंट माथे जगह ही कोई नी ने चार पांच आदमी पाळा बेवता। अर ठेठ ब्याह वाळा रे घरे पुगा, क्यों पहली मोड़ा ही जावता जिते रात री 10 बज जावती। अब आ ला पी एड़ी गिणवीच बणायोड़ी, क्योंकि इता जणा रे बणावणी पहला घणो है जको होतो कोनी धान अन पैसो अन टको, जणा आपरे हिसाब री चीज बणती। हाँ सा। अर हमें तो कह भाई 500 आदमी रो खाणो, 500 आई तो आदमी 700 रो खाणो बणावे। हाँ सा। अब आ ला पी जको बे मायरा आळा, ओडावणी आळा, बरात आळा, हगळा जीमिया, अठीनू केसु कायो होयोड़ो हो। अर बो एक अंगोछो हिणाती देन छानड़ी में जान होय गयो है। अब वो उठे हूतो नींद लेवे न हगळा कह रे भाई, अर कोई रे बरात आळा रे भोजन तो बाकी नी है। के हगळा पूछ्यो रे भाई, आपण वो केसु दिखे कोनी, किद गियो है? हाँ सा। के कई टाबरिया कह्यो रे, एक आदमी अठे हूतो धोळे पोतिये रो। अरे सा। अर जान जगाया, ओ केसुराम जी हूता कीकर हो, जीमन हूता? के नहीं सा, आया पछे म्हारो तो कोई दांत ही को गिणिया नी। हाँ सा। तो भाईड़ा जण जावो, ला पी बणियोड़ी है, अर बढ़िया कढ़ी न होगरा है, जान जीम लो। ओ हो हो हो। अब वो आंगणा में जान कह्यो, लो सा, म्हाने जिमाई दो। बे देखन बोलिया रे, म्हारे तो घरे छोरियां रा ब्याह वे, बरातां आयोड़ी, अर जीमण तो बणायो, जको हगळा टाबरिया न आदमी जीम गया है। जिते एक पड़ोसण बाई है जो फदगू बाई नाम रा, बाने दया आयगी। बे कह्यो रे, देपारा म्हारे घरे है जको आपणे थुली बणाई, अर बा थुली है जो थोड़ी ऊनी कर, केसु जी ने ब्याळू कराई है। अब केसु जी ने बुलान ली जाय, अर थाळी रे मांयने थुली न आधी टीपरी तेल घातियो, अर के बो हावळे देखियो लालटेन रे चांदणे हूँ। मन में होचियो रे भगवान, हूँ इता को जान में आयो, पण बेटी आ थुली न खीचड़ो तो आपण लारो छोड़े कोई नहीं। जणा कह्यो करम नहीं रे केसिया, और जान भलाई जावो, लिखियोड़ो थारे तेल खीचड़ो बंदा र घी कठूं खावो। अरे सा। तो बेटो 20 कोस लारे बा थुली न खीचड़ो आयगा। तो कहनी आदमी री मनोहर सिंह जी एक करम री बात हुवे है। हाँ सा। करम और कमाई रो मेल वे, अर जिण टेम रे मायने अच्छा दिन आवे, जणा कहनी रेत ने हाथ घाते तो वो सोनो बण जावे। अब मुलेश जी बिण उजीण नगरी में अर विपर जको बिनी पत्नी बहुत ही समझदार, कोकला शास्त्र पढ़ियोड़ी। हाँ सा। अर बड़ी लक्ष्मी लुगाई, अर इत्तो बिनो दिमाग थाने काई कूं, बिने आगे अर बड़ा बड़ा वकील ने फेल कर देवे। बाद एक बोली, ओ पतिदेव, आप पढ़ियोड़ा हो? ओ कह्यो, नहीं भाई, हम रिकॉर्डिंग में चाला। अब वा देखन बोलियो, नहीं सा, देखो, अर घरधणियाणी, हूँ तो कदी स्कूल रे लारा करी निकलियो कोई नहीं। तो के सा थारा कोई दस्तखत बीजा? के पछे थाने आ केवूं, काळो अक्षर भैंस बराबर है। अर हूँ तो स्कूल हूँ 1.5 किलोमीटर आगो निकलतो, पण नेड़ा कर आगू कदी बियो कोई नहीं। आ देख बोली, पतिदेव लो, ए 2 आना ले जाओ, जको एक तो बढ़िया है जको लेन आवो भोजपत्र रो पानो। हाँ सा। अर एक है जको बा रंग री गोली मिले जकनी सही बणावता, जको बा लेन आवो, अर मैं है जको थाने उण पाने माथे कीं लिखन दे। अब मुलेश जी, पहली पेन बीजा तो होता कोई नी, अर एक वो सिरकनो होवे, ज्यूं एड़ी वो छोटी छोटी एक बांसी री कलम बणावता। हाँ सा। अर वा उण सही में डुबो डुबो। अब देखो बा लड़की लिखे है। अरे सा। अर अब म्हारा दिन अच्छा आवण लागा, जणा भगवान उण स्त्री ने सुमत दी, हे पतिदेव, आपां जिंदगी भर तोटे रे मायने किता परेशान हुया। हाँ सा। अर तोटे जैड़ो तो खोटो कोई संसार में काम कोई नहीं। अब देखो मुलेश जी, अर अठीनू कहूँ आपने मनोहर सिंह जी, वा लिखे है कि भाई सबसे पहला एक नंबर लगाई परो। अर लिखियो है जागत सार, अर आगे कीमत 1 लाख रुपया लगाई है। अब मनोहर सिंह जी, दूसरे नंबर लिखियो है बेरी को आव आदर सार, अर बिनी 1 लाख रुपया कीमत लगाई है। अब आपने कहूँ तीसरे नंबर लिखियो है कुतिरिया ने मार सार। एक तो समझदार लक्ष्मी लुगाई वे, अर एक आदमी रो गनाइत मिनख बैठा ही मायनो उतार दे तो बा कुभारजा काम री कोई नहीं। अर कुतिरिया ने मार सार, बिना ही लाख रुपया लिख दिया है। अर चौथे नंबर मनोहर सिंह जी ने कहूँ लिखियो है, कोई देखो जरा गम खाई के गम खाना चीज बड़ी है। हाँ। और गम सार, अर बिना 1 लाख रुपया कीमत लिख दी है। अब पाने माथे लिख अर हावटन के, लो पतिदेव, आ उजीण नगरी इती मोटी नौते री नगरी है। हाँ सा। अर कोई न कोई समझदार मिली थाने जाणकार। हाँ सा। अर अब थे गली गली फिरो, अर आवाज लगावो, लो कोई सार चीज, लो कोई सार चीज। अरे सा। और जो धणी ओ सार चीज रो पानो लेई, बो आपने 4 लाख रुपया देई। देई। ओ देखन बोलियो, ए धणियाणी, क्यों मारी फींचा रो बळ काढे? अर 1.5 आने में तो मैं ओ हगळो सामान लेन आयो हूँ। अर थू इण माथे घुरड़का लिख परा, अर के 4 लाख रुपया चांदी आळा कलदार देई। हाँ। तो थारे बाबूड़ा जे पीड़ जाणो वे तो जाता रहो थे। अर मारे क्यों फींचा रा बळ काढो? अर इण पाने रा तो कोई 4 लाख छोड़ 4 आना देवे कोई नहीं। आ देखन बोली, पतिदेव सुगन रो काम है, अर आप मना मती करो। अर जे कोई जाणकार मिली जणा के हीरे री गत जंवरी जाणे है। हाँ सा। अर आप है जको इण उज्जैन नगरी रे मायने, अर गली गली में चक्कर लगान आय जाओ। अब मनोहर सिंह जी बो के, लो कोई सार चीज, लो कोई सार चीज। तो जाणकारी बिना तो बिनो कोई ग्राहक मिलियो कोई नहीं। अब ओ बई बई न फिर फिर न काठो कायो हुयो है। हाँ सा। अब मनोहर सिंह जी, अठीने राजा भोज री कचेड़ी जुड़ियोड़ी है। हाँ सा। अरे सिरदारां रा कंवर काली पीली जाजमां रा काळजा खूंद रिया है। हाँ सा। अर अठीनू सभा विराजमान होयोड़ी है। अर एकदम आवाज लगाई है। अरे सा। लो कोई सार चीज, लो कोई सार चीज। अरे सा। अब वो सार चीज रो भणकारो सीधो ही राजा भोज रे कानां लाग गयो है। राजा कह्यो, रे कामदारां, कामदारां, ओ आदमी काई बेचे है? अर हटके इने थे बुलान लेन आय जाओ। अब राजा ने काजा, कानां रा काचा न बचनां रा हाचा। अरे। अर बे तो राजा भोज हा, कानां सुणियो और निजरां देखियो, आपरी राजधानी में दुख छोड़ता कोई नहीं। तो अब राजा रो हलकारो जान के, रे भाई, अठी आ, अठी आ, राजा बुलावे है। अरे सा। अरे तो केवता टेम लागी है न मनोहर सिंह जी, बिण विप्र रो काळजो फड़क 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 करण लाग गयो है। अर देन बोलिया, अरे भाई, काई बेचे, हाल तने राजा बुलावे। अरे सा। तो हमें एकदम तो राजा रे हामी जान बात करनी हिम्मत किनी पड़े है। हाँ सा। ओ देखन बोलियो, थे हालो, मैं आऊं हूँ। अरे सा। ओ 10 एक पांवडा नेड़ो जाय परो ने एक एड़ो भाटो ले, अर उण भाटे रे चारूं मेर बो कागद पलेट परो ने राजा रे हामी फेंक। अब मुलेश जी फेंकियो न जा परो न सीधो राजा रे छाती में लागो है। अरे। अर कामदार देखन बोलिया, रे कोई राजा माथे अटैक कर दियो, पकड़ो, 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 इतो कयो है। अर जिते बात तै, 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 61 62 लपू कली की तरकान ऊपर आकर गुदी रे लारा कर, 66 तई डंका लगाय दिया है। अर मार्ग में बेतो बेतो कह रे, आ धणियाणी मने कठे मराई। अब राम जाणे इण माथे कांई ठा कीं लिखन दियो है। अरे बेटी री बाप कहवे के 4 लाख रुपया बट्टी। अरे सा। ओ तो सीधो घर रे माई जाई परो। अर बारलो आडो दे हेठो हुड़ो लगाई, अर मायने ओरी में बैठ गयो है। अब कामदार कह रे भाई, ओ कुण हो, पकड़ो तो खरी। जिते कई सभा में समझदार विराजमान होयोड़ा कह रे, ओ तो अपणे गांव रो विपर है। अरे सा। अर बेचारो सेणो शरीफ गरीब आदमी है। अर ओ कोई जाण राजा रे हामी बायो कोई नहीं। राजा कह रे भाई रुको, इने ओ कागद पलेटियोड़ो, ओ तो लावो पहली। अरे सा। अब वो कागज है जको लाई परो, अर राजा कागज ने उधेड़ ने मनोहर सिंह जी बाचियो है। अरे सा। अर देखे जागत सार 1 लाख रुपया। अर बेरी को आवादर सार, कुतिरिया ने मार सार और गम सार, ए चार सार देखतां ही राजा कान री लोळ पकड़ ली है। ओ वा रे समझू, वा रे जाणकार, अर आज तक एड़ी बातां मने कोई बताई कोई नहीं। कामदारां, जावो बिण बुद्धि रो सागर, अर बिण प्रवीण समझदार आदमी ने मारे कने थे बुलान लाओ। अरे सा। और मैं है जको बिने इनाम देऊं। अरे सा। अब कामदार देखियो रे भाईड़ा, भाटे रे चारूं मेर कागद पलेट परो, अर राजा रे हामी फेंकियो, अर राजा के मैं इनाम देऊं, अर जे एड़ी आपां ने ठा वे तो 2 दिन पहला आपां कोई मोटो खंडो फेंक देवता। अब मनोहर सिंह जी कामदार उठूं सीधा ही जाई बिणे घरे आगे पूछता पूछता, अर बारूं दरवाजो बजायो, विपर भाई घरे हो? अरे हो। अर ओ देखन बोलियो, हे, ए लो, ए मारा तो घरे ही काय गया है। अर मैं थाने कह्यो नी, थारे पीर जाणो वे तो राजी राजी जाता रो। अर ओ कांई ठा राम जाणे कोई फांसी रो ऑर्डर लिख परो न थे मारे हाथ में दियो। अर हमें आज राजा रो हलकारो आय गयो है। आ देखन बोलियो, पतिदेव विश्वास राखो, अर थे मने कोनी पीर जाती रे, तो बांधणा जठे छूटणा है, अर मैं अग्नि ने साक्षी मान, अर थाने पति बणाया भगवान बराबर समझूं हूँ। तो मैं है जको लिखन दी, इणूं थाने कोई घात हुवे कोई नहीं। अब बिने मुलेश जी कांई केवूं मनोहर सिंह, अठीनूं है जको काळजो फदक फदक करण लागो है। हाँ। अर पेट करे डबलक डबलक, आधी पखाल करे ज्यूं। अरे। क्योंकि राजा रो डर भारी वे है। अब कामदार देन बोले, भाई फुर्ती कर, होले होले कांई पेवे। अरे सा। अब एन राजा रे आगे लेगा जिते हळदियो, कंवळियो, ठाडियो, चमकणियो, कूदणियो, भिड़कणियो, इने ताव चढ़। अरे। और हाथ जोड़ के, राजा साहब, मारी बावजी कोई गलती नहीं है। अरे मैं तो गरीब आदमी हूँ, मने आप माफ कर दीजो। अरे सा। राजा कह रे भाई, एक बढ़िया अठे गिदरो लाओ मारे कने नेड़ो। अर इण गिदरे माथे इण आदमी ने बैठाओ, ओ तो बहुत ही गुणी आदमी है, अर इने तो गुण रो कोई पार है कोई नहीं। राजा जाणियो रे, ओ खुद ही लिखिया है। अर राजा देख बोलिया, रे भाई, ए चीजां थूं लिखी? ओ देखियो रे, लुगाई रो के वास्ते कां भळे राजा है, के हां सा मैं लिखी। तो वा रे समझदार, वा रे समझदार राजा साहब, तख्त माथूं उठ परा, अर तीन बार बिना मोर थपेल दिया है। वा रे समझू, वा रे समझू, आज तक एड़ी बात कोई मने लिखन नी दी है। हाँ सा। अर खजानची ने देख बोलिया, अर सेठां, इन 2 लाख रुपया बळद गाड़ी माथे घात परा, अर चांदी वाला सिक्का भारी होता, अर इने घरे पुगाय दो। 2 लाख रो नाम लियो ने मनोहर सिंह जी, इने ताव होले होले, होले होले कम पड़ियो। अरे सा। अर ओ मन में विचार करियो रे, बायड़ा लुगावड़ी है तो समझदार, अन राम जाणे उण कागद माथे कांई ठा कीं गुड़का करिया, अर आपां ने तो 2 लाख रुपया मिल गया है। जणा मनोहर सिंह जी केवे है कि भाई आदमी ने कदेई अणपढ़ नी रेवणो। एर अंधा आदमी रो तो हिड़दो हाच वे, एर अणपढ़ वे जको बो आंधो भी फोरो वे। एर अणपढ़ आदमी दुनिया रे मायने इतो दुख पावे जकनो कोई पार कोई नहीं। एर पढ़िए लिखिए रे चार आंख तो हचाणी कोई दो गुदी में थोड़ी वे। दो आंखियां तो बीनी हुवे हीज है और दो है जको हृदय रे माई व्यापन होय। अब राजा साहब 2 लाख रुपया बीने दे दिया है। अर बो तो घरे जान लुगाई ने कयो, ओहो घर धणियाणी, थे तो न्याल कर दिया, न अपण तो भो भो रा दल दूर होय। अब राजा रे शाम री टेम रा जची रे भाई, 2 लाख तो दे दिया, अर 2 लाख सार मिलिया हूँ देवां, अर अब इण सार रो है जको आपां म्यानो लेवणो हरू कर। हाँ। अब राजा साहब शाम रा देख बोलिया, रे कामदारां, जको नगरी रे चारूं मेर पेरो देवे दो कामदार, बाने कह दो के आज हूँ थे पेरो देवणो बंद कर। तो के बिण जगह में कोई दूसरो आदमी लगाई दियो, अर थे भाई रात रा थारे घरे जाय, अर आराम हूँ सूता रहो। अरे सा। अब मनोहर सिंह जी अठीनो कामदार रा कपड़ा फेर झालरियो टोप लगाई परो। अर हाथ रे मायने दुधारी तलवार ले परा। अर राजा भोज आपरो भेष पलट। अब कोई दुनिया ओळख नी सके कि भाई ये राजा है, क्यों बे तो कामदार रा कपड़ा पेर लिया। अरे सा। अब राजा साहब अठीनो होपो पड़ियो, हगळा लोग आपरे भोजन प्रसाद करन सूता है। अर राजा भोज चढ़ घोड़े माथे, अर गांव रे चारूं मेर है जको चक्कर काटणा हरू कर। अब मनोहर सिंह जी चक्कर एक काटियो, अर दूसरो चक्कर काटियो, जिते मध्यान्ह आधी रात आई। अब गांव 200 पांवडा बारे एक मोटो बड़ ऊभो। अर उण बड़ रे कने एक प्याऊ बणियोड़ी, अर बिण प्याऊ रे चांतरी माथे एक बूढ़ी एक डोकरी बैठ। अब चांदणी रात, अर बा डोकरी बैठी बैठी कूके, वा रे भगवान, एड़ो राजा तो भले कदी हुवे कोई। नहीं। अर जोर जोर हूँ कूके, अर के राजा भोज बो भणकारो सुणियो है। अर सुणता ही सीधा बिण कने पहुंच गया है। अर राजा देखन बोलिया, ए बाला, तू कुण है? भूतणी है, पलीतणी है, छळ है, छितर है, डाकण है, तू है कुण? आ देखन बोली, रे भाई कामदार। बा डोकरी जाणियो, तो कामदार है, कोई पहरेदार। हाँ। कयो, थारो काम है पहरो लगावणो, अर तू थारो काम कर भाई रे, मारे दुख है जको कोई और है। अरे सा। अर राजा भोज कामदार बणियोड़ा घोड़े हूँ नीचे उतरन कयो, मासा, आपरे जो भी दुख है बो मने कह दो, अर मैं राजा ने कह अर आपरो दुख है जको मेटाय। आ देख बोली, रे कामदार, तू थारो भाई रस्ते जा। अर मैं काई है भाई के अवारिया जाया करूं। अर इग्यारस रो दिन वे, जणा मैं अवारिया जाऊं, जको मारो ओ जीवड़ो भगवान रे घरे जान पाछो आवे। हाँ सा। अर आपणी इण नगरी रे माई काई काई रचना बरतीजी, बिण बात रो मने 7 दिन पहला ठा पड़। अर राजा जाणियो रे वाड़ा डोकरी है तो बड़ी गुणवान, पण हमें इने काई ठा पड़ी न आ कूके क्यों है? इण बात रो आपां म्यानो पूछ। हाँ। ओ टेम में राजा कामदार बणियोड़ा देखन बोलिया, ओ मासा, थाने सात ही गुना माफ है। अर मैं राजा भोज रो खास मुख्य कामदार हूँ। अर थे मने आ बात बताई है। अर घणो जिद करियो। उण टेम में बूढ़की देखन बोली, हुण रे भाई कामदार, मैं थने जकी बात हुणाऊं, अर आ बात थू थारी जे लुगाई ने कह दी तो थू पत्थर री शिला बण जावेला। थू किने ही थारे माँ बाप, भाई बहन, अड़ोसी पड़ोसी, लुगाई टाबर ने किने ही कह नी सके। अर जे कहवे तो भाई मने पाप लाग जावे। ओ देख बोलियो, मासा थे बात कह दो, अर थारे मारे बिचे सूर्य नारायण गंगा माई री साख है, अर के तो थे जाणो, अर के मैं जाणू, बाकी तीसरा ने मैं बात बताऊं कोई नहीं। अब मनोहर सिंह जी बा देखो डोकरी कहवे, हुण रे भाई, अर आगे किने कहजे मती। अब देख अपनी नगरी रो राजा है। हाँ सा। अर राजा देखियो, ए लो, आ तो बातड़ी मारे माथे आई है। सही है। हाँ मासा बोलो, अपन राजा रे काई है? तो हुण रे भाई, ओ राजा है नी, जको पहले जन्म रे मायने तांबावती नगरी में बड़ो सेठ बासतो हो। हाँ सा। अर बिने घरे एक कोई मरियोड़े माईतां रो एक 7-8 बर रो छोरो हो जको आयो। आयो ए। अब बो टाबरियो कूकतो कूकतो आयो, अर अठीनूं बिने सेठ ने दया आई। हाँ। क्यों वो गांव में धनवान आदमी हो। हाँ सा। अर बो बिने पूछ्यो, रे तू किणरो है? जण छोटो बच्चो देखन बोलियो, म्हारे माँ न पिताजी है ही कोनी। अर मैं भूखो न तिरसो हूँ, मैं कठे जाऊँ? अर इण संसार में म्हारो कोई है कोई नहीं। अब बिण धनी आदमी ने दया आयगी, अर बो घर धणियाणी ने देखन बोलियो, वो आपां ने राम जी लड़को लड़की कोई संतान दी कोनी। हाँ सा। अर अब है जको आपां इण लड़के रो पालन पोषण करन बड़ो कर देवां, अर आपणे धर्म रो बेटो बण जाई। तो हुण रे भाई कामदार, ओ राजा भोज पहले जन्म रे मायने तांबावती नगरी में, अर बिण लड़के ने बड़ो करियो तो 20-22 साल रो बो होय गयो है। अब अठीनूं बो धनी आदमी सोना चांदी हीरा पन्ना रो व्यापार करतो हो, बो देखन बोलियो, मैं दिखण देश दिशावरां में जाऊं हूँ। हाँ। अर घर धणियाणी थारे कने, अर ओ लड़को रामकुमार अठे हीज है, अर थे दोई माँ बेटा है जको घर हंभाळ लेजो, अर मैं जको 6 महीनों पाछो आय जाऊं। तो अब हुण रे कामदार, अब आ डोकरी केवे न राजा कामदार बणियोड़ो हुणे। हाँ सा। अब देख बो धनी आदमी तो दिसावर में कमावणे गियो, अर बो सेठ उणे घरे बा पत्नी, अर बो आयोड़को बिना माईतां आळो बो टाबरियो मोटियार। हाँ सा। अब एक दिन रो समाजोग हुयो, अठीनूं तो 6 महीना पूरा होण लागा। अर बा सेठाणी एक दिन नहाय धोय ने 16 सिणगार सज रही है। अब कह नी के कदई के ओ मन सिंह है, न कदई के ओ मन स्याळ, कदई के साधु हो चले, न कदई के गूंथे जाळ। अरे सा। तो मनोहर सिंह जी के आदमी ने मन रे लारे नी बेवणो। अर एक दिन है जको बिणे धनी आदमी री पत्नी रो है जको मन मचल गयो है। अब अठीनूं रात री 10-11 रे बजियोड़ी, अर बो लड़को गायां भैंसियां बांध दियोड़ी बाकळ में, बठे माचो ढाळियोड़ो और सणक सणक नींद में सूतो है। हाँ सा। अर आ जायन माचा रे ठेको दियो, हुण रे राम कंवर, ओ के ओ हो हो, बोलो माता जी। अर आज रात रा मने तो के भाई, अर महल रे मायने सेज लगायोड़ी है, जठे तू हाल, अर आपां दोनूं आज चौपड़ पासा खेलां। हाँ सा। है के आपां चौपड़ पासा खेलां, अर ई है जको म्हारो मन लागे कोई नहीं। ओ माचा माथूं एकदम खड़ो होय, अर हाथ जोड़न कहो, हे माताजी, मने जन्म दियो जको तो माँ पाप री ही, बा तो छोड़न जाती री। हाँ। अर थे मने पाळ पोषण बड़ो करियो, थे म्हारे धर्म रा माँ हो, अर मैं माँ रे हाथे चौपड़ पासा खेलूं कोई नहीं। मैं सात जन्म में ही छूटूं कोई नी, अर मैं थारे घर रो अंजळ खाऊं, अर मैं सेठ जी में जको धोखो करूं कोई नहीं। अर सेठाणी री बुद्धि भ्रष्ट होयोड़ी, अर सेठाणी मन में जाणियो रे, जकी बात मैं इण लड़के ने राम कंवर ने कही हूँ, अर आ जे अपणे म्हारे पति ने कही तो म्हारो पति मने छोड़ देई। कही भाई आ औरत तो व्यभिचारणी है, अर ओ बेटे जेड़ो लड़को न इणे साथ में चौपड़ पासा खेले, जणा मने राखे कोई नहीं। अब अठीनूं है जको उणूं एक घड़ी दो एक बाद रे मायने बो धनी आदमी, अर कोई ऊंट गाडो किराए कर परो, अर बो तो गांव पहुंच। अर करम जोग री मनोहर सिंह जी बात ही। हाँ। अर बारे आय दरवाजो बजायो, आडो खोलो भाई राम कंवर, मैं आई गो बारूं। अरे सा। अर उण धनी री वा पत्नी हुण लियो, हे लो आज री तो बात है। अर जे अपणे ओ राम कंवर कह दियो के सा सेठ साहब के हाँ, के आपरे घर धणियाणी मने चौपड़ पासा रो कहियो। हाँ। तो मने तो ए जीवती राखे कोई नहीं। के एड़ी लुगाई ने मैं राखूं ज कोनी। अरे सा। अब आ तो धम धम मेल रे मांई चढ़ परी, अर आपरे बो हिंगळू पाया रो ढोलियो हो, जको पागा ऊंचा, अर बो बाण नीचो ऊंधो ढाळ दियो है। अर आपरा बाळ लटिया बिखेर ने अंधारो कर पील जोत बंद कर परी। अर बा सूती है, अर राम कंवर ने ठा नी रे भाई, आ म्हारे में एड़ो धोखो करियो है। अरे सा। अब मनोहर सिंह जी राम कंवर आडो खोलियो, धनी आदमी आयो, बिणूं ओ प्रणाम करियो, आवो पिताजी। और सीधो ही हाथ में थैलो लियोड़ो, और सीधो धम धम मेल में चढ़ गयो है। अब मेल में गियो तो आगे अंधार घोर देखन कयो, हे ओ घर धणियाणी। अर म्हारे घर में राम जी री मेहरबानी, अर कोई बात री कमी नी होई तो अंधारो क्यूं? अरे सा। तो आ बोली नी, हुती हुती फूफाड़ करे, आड़ंग में छिड़ियोड़ी गो करे ज्यूं। अरे सा। अब तीसरी बार वो धनी आदमी देख बोलियो, हुयो कांई, मैं 6 महीने हूँ कमान आयो हूँ, थे बोलो कोनी। अरे सा। अर के पछे त्रिया चरित्र है। आ बैठी होय ने हाव झूठा रोवा रुंझट करिया, हुणो वो, थे तो कमावण ने जाता रिया, अर अठे इण राक्षस ने छोड़ियो, कठा परायो है, अर परायो कदी अपणो बणे कोई नहीं। अब थे तो घरे हा कोई नी, अर ओ मने नी नी जेड़ी बातां कही, अर आज थे तो आयगा, अर ओ मने केवे के मैं तो थारे साथ में चौपड़ पासा खेलूं। अर हमें मैं मोटियार हूँ, अर सेठ जी तो बारे गियोड़ा, अर आपां चौपड़ पासा खेलां। तो देखो, इने शर्म नी आई, मैं इने माँ जेड़ी लागूं, अर ओ शब्द मने कीकर कह्यो, जको या तो ओ लड़को रे इण घर में या मैं रेऊं, नितरी मैं तो अठे ऊभी रेन पाणी पीऊं कोई। अब देखो मनोहर सिंह जी, नी तो पूरी बात रो निर्णय निकालियो, अर नी वो धनी आदमी गम खाई, अर ज्यूं बिने डोढी चूड़ी छाड़ी, ज्यूं बिने तो रीस आई। आ रा रा रा, म्हारी धर्मपत्नी ने ओ शब्द कह्यो, ओ परायो छोरो। अर उण टेम में अठी अठी झांकियो, अर बेवड़ा टांटिया दियोड़ी लाले लवार रे हाथ रे घड़ियोड़ी पाणी रे भरोसे चिड़िया चांचा मारे। अरे सा। अब बा लेपरी सिरोही री तलवार, अर ओ धनी आदमी तो जाइन वो राम कंवर नींद में सूतो, बिनो सीधो ही माथो बाढ़ दियो है। अब माथो बाढ़ परो न रातों रात बाड़े में खाडो खोद, अर बिने खाडा बूच कर दियो है। पण के नी भगवान रे घरे मनोहर सिंह जी न्याव है। देर हो जावे पण अंधेर कोई नहीं। अर जीव रो बदलो बांध दियो तो वो तो 100 जन्म में चुकाणो पड़े। हाँ सा। तो हुण रे भाई, वो लड़को बिल्कुल हो निर्दोष, अर बिनी पत्नी रो दोष हो, अर निर्दोष ने वो मारियो जको वो तो बणियो है खास ताको सरप। अर वो धनी आदमी है जको अपण नगरी रो राजा भोज है, जको काले 12 बजन 5 मिनट माथे वो तक्षक सरप है जको राजा भोज ने डस ले। अरे राजा रे तो हाथे ही गी न पगे ही गी। अर डोकरी देख बोली, हुण रे कामदार, वो काल 12 बजन 5 मिनट माथे बदलो लेवेला, पण भाई रे, थू किने केजे मती, अर जे कह्यो तो थू पत्थर री शिला बण जावेला। अब राजा कामदार बणियोड़ा मन में सोचियो, किण ने कहूं, कुण सुणे दिल अपणे री बात, गूंगे मन सपनो भयो और समझ समझ पिसताए। अरे सा। अब राजा पाछा गढ़ में पधारिया तो मनोहर सिंह जी नींद किने आवे? अरे चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप से लक्ष्मी घटे रे कह गए संत कबीर। अरे सा। अब राजा वो पानो काढ़ियो रे भाई, ए चार सार मैं पूरा लेवतो, जे जीवतो रहतो, तो मने पूरा सार मिल जावता। पण वा रे लिखण आला थने धन्यवाद है, जको म्हारे मरतू रो मने एक रात पहली पतो तो लागो। अरे सा। अर 24 घंटा पहली मने ठा पड़गी, तो मैं म्हारो कीं कर तो सकूं, दूजो मिल तो सकूं। अरे सा। पण भाई, अबे तीन सार बाकी रह जाई। अर मनोहर सिंह जी वो पानो बारे काढ़ दूजे नंबर देखियो के बेरी को आवादर सार। के भाई केड़ो ही माथे रे बाडणियो बेरी वे, अर बिनो आवादर कर देवे तो वो बेर माफ होय जावे। अरे राजा देखियो रे, इणूं बत्तो बेरी तो अपणो संसार में ही नी है। अरे सा। अर आपां दाण इणो आवादर करां, जको सार हाचो है, जणा वो अपणो बदलो माफ होय जाए। अब मनोहर सिंह जी राजा आधी रात हूँ पछे कामदारां ने ऑर्डर दियो है। अर के कामदारां, नवलखे बाग में वा बम्बी है उठूं लगा, अर गढ़ तक बढ़िया मुखमल रा रेजा बिछाय। अब मुलेश जी कामदारां ने ऑर्डर दियो रे भाई, आं रेजा रे माथे बढ़िया खुशबूदार है जको गुलाब, चंपा, चमेली, केवड़ा रा फूलां रो बिछाणो कर। अर हर 5-5 पांवडा माथे बढ़िया कोरी मटकियां भर मेल दो। अरे। अर खने दूध और घी रा कटोरा मेल। अब बे मेलणा हरू करिया ने अठीनू पो फाटी पगड़ो भयो, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा दो चिड़िया ने चूण। अरे। अब सुबह री टेम हुई ने गांव रा देखे रे भाई, राजा ओ काई तोतक रचायो है। अरे इता रेजा बिछाया न फूल बिछाया है न मटका न दूध रा कटोरा मेलिया है। अब पूरे गांव री जनता ऊभी ऊभी देखे। अब वो बिछाणो करियोड़ो, रेजा बिछायोड़ा, फूलां रा बिछाणा। अर अठीनूं बातां रा दिन बेगा ही जावे मनोहर सिंह जी, 12 बजन 5 मिनट होया। अब उठूं वो सर्प रीस में धुमजाळ हुयोड़ो रे, तू राजा बणियोड़ो न बैठो, अर मैं निर्दोष हूँ, अर बिना दोष और गुन्हे मने मारियो तू। अरे। तो बेटी रा बाप, थने हावळ मने पूछणो तो हो, अर बात री सूझबूझ लेणी, अर लुगाई रे कहणो हाथों हाथ तू मारो माथो फाड़ दियो। अर हमें तू संसार में जीवे, पण हमार हूँ डसूं जको हाथों हाथ 5 मिनट में खत्म कर। अब वो रीस खाई बम्बी हूँ बारे निकलियो है, न इच्छाधारी नाग हा, अर 17 पोरा जीव जंतु, मुंडे बोलता पक्षी पंखेरू। अरे सा। अब मनोहर सिंह जी वो फूलां रे बिछावणा माथे बेवे न बा खुशबू आई न मगन होयो। अरे। अर विचार करियो रे, राजा है तो घणो ही मारो दुश्मी, पण वाह भाई वाह, मारे वास्ते रेजा बिछाया है के भाई जमीन तपियोड़ी है न भाटो कांकरो चुभी, कोई कांटो चुभ जाई। अर बेरी होते हुए आव आदर बहुत अच्छो करियो, जको भाई इण जैड़ो आव आदर किणूं हुवे कोई नहीं। अब गर्मी रे हिसाब हूँ आई न मटकी रे कने आंटो देन बैठा ना, कोरी मटकी भरियोड़ी। हाँ। अरे ठंडी ठंडी हील आई, अर आगे देखे न के मनोहर सिंह जी दूध और घी रो कटोरो पड़ियो। अरे सा। अर नाग देवता चट टट टट टट, चट टट टट दूध पीवणो हरू कर दियो है। अर पाछी याद आई रे बेरी, मने तू बिलमान राखे। अर बले बो बेता बेता एक मटकी, दो ही मटकी, अर चार मटकियां कने रुक गयो है। अब बिछाणो, फूलां री खुशबू, अर बे ठंडी मटकियां रे आंटो देन बेवणो, अर अठीनू दूध घी रा कटोरा देखिया मन में जाणियो रे भाई। अब इण घर रो मैं अंजळ ले लियो, पण ओ तो पापी है, अर पाप करियो पहले जलम रे मायने, अर अब तो धर्मी राजा है भाई, बहुत दयावान है। अरे। पण मैं इने चेताई तो दूं के हे राजा, कदे भी कोई बात रो पूरो सारांश नी निकले, जद तक है जको बिनो फैसलो नी करणो। अरे। अर पूरी बात री हद तक पहुंचिया बिना कोई निवेड़ो करणा में फायदो है कोई नहीं। अब नाग देवता पूंछड़ी तणो ऊभो होयो ने गांव रा लोग 7.5 बीसी छोरियां ऊभी देखे। अरे सा। अरे राजा हाथ में लूंबड़ो नारेळ, काचे हूतरी आटी लियोड़ी ने हाथ जोड़िया ऊभा नाग देवता ने। ओहो हो। अरे नाग देवता 10 पांवडा आगा खड़ा होन कयो, हुण रे राजा भोत, के राजा हामी झांकियो। ए नाग देवता, देखो, थे पहले जन्म रे मायने मने बिना दोष थारी पत्नी रे कहणा हूँ खत्म करियो। जणा मैं बो नाग बणन बदलो लेवणे आयो हूँ। पण राजा, आइंदा सूं एड़ो काम कदे ही नी करणो। संसार रे माई आदमी ने कोई बात रो सार लेणो, पछे आगे बात करणी। अरे। अर पूरी बात रा पग नी वे तो उड़ती बात रो कदी विश्वास नी करणो। अर उड़ती बात करे बिण आदमी री कदर घट जावे। अर राजा देखन बोलिया, नाग देवता, आ तो पिछले जन्म री बात है। अर हमें जको आप पूरी दुनिया रे माई निंगे कर लो। अर राजा भोज जैड़ो दानी तो संसार में है कोई नहीं। तो हुण राजा, अब मैं थारे घर रो अंजळ ले लियो, दूध और घी पी लियो। अर मारो थे आव आदर अच्छो करियो, जाओ आज वो थारो मारो बदलो आयो ये। आयो है। अने राजा बड़ा मन में खुश होया, वा रे ज्ञानी पुरुष, ओ वा रे समझ रा सागर, काई तू सार लिखिया है। अरे सा। अब इतो केवता ही नाग देवता तो हाथों हाथ देवनी खा चुको अलोप होय गया है। अब गांव रा के रे भाईड़ा, राजा ने आ काई ठा पड़ी के यूं नाग देवता डसण ने आई, अर मैं उणो आदर सत्कार करूं, जको मने डसे कोई नहीं। पण हमें राजा ने हरेक तो पूछ नी सके मनोहर सिंह जी। हाँ सा। अब अठीनू बे छोरियां उलटकी डुड़की भिंड भिंड नाकरी हगमाई तन भाटा बावणी हगमाई तो 6-6 महीने फैली जमोड़ी। अर ढेपली बे छोरियां जाई परी ने राणीवास रे माई बात कर। अब राजा भोज रा राणी सा देखन बोलिया, क्यों सात राणियां है। अर देख बोलिया, ए छोरियां, आज राजा साहब ने कहजो के आप भोजन रो थाळ अरोगने वास्ते महल में पधार जाइजो। अब छोरियां जको राजा साहब ने खम्मा घणी, आज आप महल में भोजन करने पधारो। अरे सा। अब राजा जाई परान बैठा रे अठीनू भाणे रो बाजोट, अर 35 बाटकी 36 साग लान आगे मेल दिया है। ए लाडू, जलेबी, तुरतुरिया, मुरमुरिया, मावे री खिचड़िया, फाकड़िया, फलका, सोसणिया, दाल आगड़ दी, दाल बाटी न ऊपर घी। अरे सा। अब अठीनूं राजा भोज भगवान रे भोग लगाई परो, एर नमस्कार कर अन देवूं, एर पहलो कवो बणावणो शुरू कर दियो है। अर राणियां कने बैन देख बोली, हुणो राजा साहब, एर आपने कांई ठा पड़ी के मैं यूं सेवा करूं, जण म्हारो बदलो माफ होय जाए। जको मने इण बात रो आप म्यानो बताओ। अरे सा। अरे राजा कहो, हे, एलो और आपलियो होय गयो हे। अरे मने तो बा बूढ़की कयो रे बाई, जे थूं किने कयो तो पत्थर री शिला बण जाई। अर शिला बण जावां, जण अपणो तो जमारो कीं काम रो रे कोय नहीं। राजा देखन बोलिया, ओ राणी सा, थे खुद समझदार हो, थाने सातां ने ई ओ कहणो है। अर मैं आ बात कह ही नी सकूं, अर जे मैं कही तो मैं पत्थर री शिला बण जाऊं। राणियां कहे, नहीं सा, म्हाने तो इण बात रो म्यानो दो, अर आपने पहली कांई ठा पड़ी? अब राजा चिंतित होया, रे भाई, ये तो विवाद पकड़ लियो। अरे मैं पत्थर बण जाऊं, कैसा पत्थर बणो तो भली बणो, पण म्हाने तो सातां ने ओ म्यानो दे दो। अब राजा बुद्धिजीवी आदमी, मन में विचार करियो, वा रे भगवान, अर घोड़ी चढ़ गावे लोकीनो, अर माँ बळे पेटियो दीनो, अर पीपळ चढ़ने देखे, अर धन बाई लाली रे लेखे। अरे सा। अर नाग देवता हूँ बचिया, तो हमें राणियां जिद पकड़ियो, जको आपां तो पत्थर बण जावां। अब राजा देख बोलिया, राणी सा, आपां गंगा जी रे तट माथे हाल जाओ, रथ जोताई। अर मैं थाने म्यानो देन मैं तो पत्थर बण जाऊं, अर थे सातों ही राणियां है जको पाछी आय जाओ। तो राणियां के सा, पत्थर बणो तो भली बणो, पण म्हाने तो म्यानो चाहिए। अरे सा। अब देखो मुलेश जी, आदमी पत्थर बणन उणी जगह खत्म हो जावे, अर तो भी बा पत्नी कहे पत्थर भली बणो, तो एड़ी कुतिरिया काम री कोई नहीं। अर लुगाई तो वे जको आपरे पति री लंबी उम्र री कामना करे, ए भगवान, म्हारे पति ने लंबी उम्र देजो, अर म्हारे पति ने खुश राखजो, म्हारे पति ने घणी कमाई देजो, तो पत्नी रो तो ओ फर्ज बणे। हाँ सा। अर बारे मायनो माने तण राणी देखन बोली, नहीं सा, म्हाने म्यानो दो। अर राजा साहब, आप आडी बातां मती गातो, अर म्हाने तो म्यानो देणो पड़ी। अरे सा। अब दूसरे दिन मनोहर सिंह जी रथ बीजा जोताई लिया, एक तो जिनानी रथ, अर एक राजा रे वास्ते हाथे कामदार मर्दानी रथ जोताई लियो है। अब राजा चिंता करे, वा रे भगवान, वा रे ईश्वर, अर राम तो नी जाण्यो सीता रावण ली जात है, अर गौतम ऋषि नहीं जाण्यो कूकड़ा में तोत है, अर केरवा नी जाण्यो कोई पंडवा में राम है, गिंधारी नी जाण्यो कोई अंधारी में आम है। कहते कृपा राम सुणो बिहारी लाल, होतब री वार्ता तो होतब सही होत है। अरे सा। जको म्हारो होतब हो इवी लिखियो है, अर आ चार सारां रो म्यानो मने पूरो मिले कोय नहीं। दो रो तो मिलगो, अर दो ही म्याना अनमोल मिलिया, म्हारी जान बच गई है। अरे सा। अब उठूं बहता बहता मनोहर सिंह जी, अर 15 कोस गंगा जी उलेखानी रिया है। अरे मारग रे मायने 11-12 दिन री भज गई है। अरे राजा कहे रे कामदारां, हमें अठे बढ़िया छियां है इण पीपळ री। अर खन्ने भाई आ बावड़ी बणियोड़ी, अठे रुक जाओ जो भाई घोड़ां ने पाणी पाई दो। अर अपणे या जको भोजन प्रसाद बणाई दो। अर मैं जको म्हारे नेम है, अर बढ़िया पग बाव बणियोड़ी जको बावड़ी में स्नान कर लेऊं। अब उण जगह बढ़िया तंबू तणान राणियां ने बैठाण दिए। अरे मनोहर सिंह जी, राजा आपरा कपड़ा लत्ता ले ने सीधा बावड़ी कने पहुंच गया है। अब बावड़ी कने पूगा तो बावड़ी रे कने 20-25 तो घोना, अर बां मायने वो एक ही बकरो और बाकी री सब बकरियां ही। अरे। अर वो एक एवाळ है जको टोळ, वो तो पाछो जातो रियो है। अब बकरियां पग बाव रो मतलब काई वे कि बिण मायने सीढ़ियां पगोतिया लगोड़ा वे। हाँ सा। अर बकरी वे जको इणा पग हचम घणा वे। हाँ सा। आ पगोतिया पगोतिया उतरन बे बकरियां तो पाणी पी पीन पाछी आपरी जंगल में रवाने हो गई है। अब एक फूलड़ी बकरड़ी बा बावड़ी रे कने ऊभी, अर अठीनूं मनोहर सिंह जी बावड़ी रे आधे टेऊं एक है जको नागर बेल लागोड़ी। हाँ सा। अर बिणी डालियां बावड़ी रे मांई बो ऊंडो पाणी उण माथे बे फैलियोड़ी। अर जिते 17 पैरा अन बातां अमर रहणी ही। हाँ सा। अर फूलड़ी बकरी देख बोली, हुण रे बकरा। बकरो कियो, काई बात है? तो के मने आ नागर बेल री डालियां लान खाड़े, तो अपणे घरवास रेवे, ए नितरी अपणे घरवास रे कोई नहीं। अब राजा साहब हामी एक मोठे गिड़े माथे बैठा बैठा हुणे। हाँ सा। अर बो बकरो अन बकरी बात करे। हाँ सा। अर बकरो देख बोलियो, थारा हिया फूटा है? अर मैं बे नागरबेल री डालियां लाऊं, जणा ताला छेक ऊंडो पाणी है, अर मैं तो डूब न मर जाऊं। अर मारूं आज लाईजे, न कोई काल लाईजे। हाँ सा। फूलड़ी बकरी देख न बोली, रे बकरा, ओ लावे जणा तो, नितरी आज रे बाद मैं तने बतलाऊं कोई नहीं। अर बकरो देख न बोलियो, रे मने इने राजा भोज जेड़ो हमजियो। हाँ सा। जको राणियां रे कहणा ऊं पत्थर बणने जावे। हाँ सा। अर मैं आराला जीव नी हूँ, राजा भोज तो कई था पत्थर बण जाई, पण मैं पाणी में डूब मरूं कोई नहीं। अब बो तो मनोहर सिंह जी करे फूं पाड़, अर होई हरा तरा, अर दोई हिंगा ऊं ने फूलड़ी रे बेटी मार दी है। अर बकरी पड़ता ही करिया बाई, के रुक रुक, थने भले नागरबेल चराऊं। अर भाई दूजोड़ी बेटी ने बकरी देख न बोली, रे बकरा थारी गाय। अर आइंदा हूँ तो कदी नागरबेल रो नाम लूं कोई नहीं। अर राजा हमी बैठा बैठा हुणे, आ रा रा रा, वा रे ईश्वर। अर देखो थे जानवर मुंडे बोल न मने काई कहियो है। हाँ। अर मारे पीछे तो बकरो ही समझे। अर मैं तो आज के देखो जणा की समझे कोई नहीं। अब राजा बे कमीज कपड़ा पीताम्बर बागा आपरा खोलण लागा। अर कह्यो रे, वो बुद्धिजीव आदमी रे हाथ रो 4 साल रो पानो है। ओ पानो हावळ मेलूं, अर नितरी कपड़ा रो भेळो भींज जाई। अब मनोहर सिंह जी बो पानो उधेड़ियो, जागत सार, राजा को ओई म्यानो मिलगो। बेरी को आव आदर सार तो ओई मिलगो। अर के तीसरे नंबर देखियो, कुतिरिया ने मार सार। एक तो लक्ष्मी लुगाई शक्ति वे, अर एक कुभारजा वे आदमी रे 24 घंटा देण राखे। अर भाया ऊं, माँ ऊं, बाप ऊं, परिवार ऊं, हाऊ होरा ऊं, किनूं ही नी राखे, तो एड़ी कुभारजा काम री कोई नहीं। अरे राजा कह्यो रे वा रे समझदार, वा रे समझदार, वाकई में सही लिखी है कि भाई कुभारजा कुतिरिया वे, बा तो मारूज माने, बा शब्दू माने कोई नहीं। अब राजा हिनान हपड़ा कर परा, अर पाछा तंबू रे माई आया, देन बोलिया, राणी सा, हमें पाछा हाल जावो। अर मैं पत्थर बण जाऊं, थे हगली विधवा हो जाओ। राणिया के सा, देखो राजा, ये अटकेलियां मत खेलो। अर मने तो म्यानो देणो पड़ी, अर म्यानो लिया पहला मैं तो पाछा घरे हालां कोई नहीं। अरे राजा कह्यो रे वो समझू लिखियो, कुतिरिया ने मार सार, मार पड़े जणा माने, ही माने कोई नहीं। अब घोड़ा खड़नो ताजणो 1.25 मण तेल पियोड़ो हो। अरे राजा ले परा ने एक राणी रे से del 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 मोरा रे माई पाई दी है। अर देन बोलिया, लो ए ओ म्यानो। अर दूजोड़ी बार ताजणो ऊंचो करियो, राणिया कह्यो रे राजा साहब ने खम्मा घणी, बाबजी माफ कर दो। आज रे बाद हिंदू ने गाय, मुसलमान ने सूर है, अर आइंदा म्याना रो नाम लां कोई नहीं। अरे राजा पायो दूजोड़ो ताजणो, अरे राणिया सातूं ही हाथ जोड़े, राजा साहब फुर्ती हूँ रथ जोतावो, अरे आपां तो उज्जैन नगरी हाल जावां। नहीं, नहीं, मैं कह दियो, मैं पत्थर री शिला बण जाऊं। अर मैं हमू तो ही मारो जमारो बिगड़ जाई, थे मान जावो। तो मानो ही नी। लो भले म्यानो, अरे राजा साहब, हम के मर जावांला, सहन ही नी वे। हाँ सा। अरे देखियो, वा रे बुद्धिजीव, वा रे समझदार, कई सार लिखिया है। अर सब जगह मारी जिंदगी बचाई ली है। अब मनोहर सिंह जी उठूं रथ जोड़ परा न राणिया कह्यो सा पाछा उज्जैन हालो, मने तो म्यानो को जोईजे। हाँ सा। अर आइंदा दुनिया में मैं तो कदी जिंदगी में मिनिया रो नाम लां कोई नहीं। अब आपने केवूं पाछा आया, बातां रा दिन बेगा ही जाए, एक घड़ी लाख लाख रुपया री काढे। हाँ सा। अब मनोहर सिंह जी राजा उण दिन ही नेम पकड़ियो के भाई आदमी ने जागतो रहणो, अर हाव पशु नींद लेवे बा काम री कोई नहीं। आदमी ने जागतो रहणो, अर बेगो उठणो, अर बेगो तो सूवणो अर बेगो ही उठणो। हाँ सा। अर जागत रहणो, अर हूतो खरडाट करे, ठरड़ियोड़ो ही नी जागे, बो आदमी काम रो कोई नहीं। अब राजा रोज ही है जको ब्यालू दूजा कर, भोजन कर, अर गांव नगरी रे चारूं मेर उजीण रे पेरो देवे। हाँ सा। अब अठीनू राजा कामदार रा कपड़ा पेर पेरो देवणे वास्ते जाता रिया है। हाँ सा। अरे राजा साहब रे जके देखो तो आपने केवूं, अरे बढ़िया फूल कंवर नाम रा एक ही राजा रे लड़की। हाँ सा। अरे 20-22 साल री अवस्था में, अरे राजा साहब विचार करे कि भाई अबे बढ़िया अच्छो कोई ठिकाणो देख, अरे अपणे बाई रो है जको रिश्तो कर। हाँ। अब उण दिन बाई देखन बोली, अर माताजी, आपणे गांव नगरी रे मायने अर रामलीला आळा आया जको राम जी, लक्ष्मण जी, सीता न रावण कई कई बणे। हाँ सा। अर अच्छी राम कथा सुणावे। अर ए माताजी, आप मने हुक्म देवो तो आपणे कामदारां री लड़कियां ने स्त्रियां जावे, अर साथे मैं ही रामलीला देखन आय जाऊं। राणी सा देखन बोलिया, बेटा, एड़ी बात है, अर आपणो राजा महाराजा रो है जको ठिकाणो है, अर राजा महाराजा री लड़की बारे फिरे तो अच्छी लागे कोई नहीं। अर के भाई, ठिकाणा रो एक फर्क हुया करे। अर आ लड़की देखन बोली, ओ माताजी, मैं मर्दाना ड्रेस पेर लूं, अर झालरियो टोप लगाई, अर रामलीला सुणन आ जाऊं, देखन आ जाऊं, अर किने पतो लागे कोई नहीं। अर मने कुण ओळखी, मने तो आज तक कोई गढ़ में आन गांव रा तो देख सके नी। हाँ। अर मैं आ लड़कियां रे हाथे जाऊं, जको मैं बढ़िया है, जको आदमी रा कपड़ा पेर जाऊं। अब मनोहर सिंह जी, अठीनूं राणी सा री अकल निकळगी। अर राजा साहब रे बे कामदार रा कपड़ा पड़िया, पैंट सूट। अर ओ बढ़िया है जको आपने केवूं टोप लगाई परो, अर ब्रेजर लगाई परो, अन उठूं आ लड़की तो रवाने होय गई है। अब राजा साहब कई तीन पोर तक तो पेरो लगावता, अर चौथो पेर लागता उण टेम में गढ़ में आई ने 1 घंटो आराम कर परा। अर पाछा उठ नहाई धोई, अर माळा जपने बैठ जावता। अब आ लड़की बा कामदारां री लड़कियां रे साथ में, अर बा रामलीला देखने वास्ते गई। अर रात री है जको 1:30-2 बज गई है। अर अमीर घर री लड़की, अर पाछी आई जिते थक्का उठायोड़ी जको बे कपड़ा पलटिया कोई नहीं। आ धम धम महल में चढ़ परी, अर है ज्यूं दरवाजो खोलियो तो आगे देखो तो आपने केवूं सेज ढालियोड़ी। अर सेज रे माथे राणी सा भाणवंती जी पोढ़िया है। हाँ। अर बारे पासे जागा ही, अर ए जाय परा न बिण पिलंग रे माथे पड़ गया है। आ तो बा लड़की ही जो देखियो के माताजी रे पासे ही सोई जाऊं, अर पिताजी आई बिणूं पहला मैं म्हारा कपड़ा पलट देऊं। अर थकियोड़ी ही, अर आ सूती जको मनोहर सिंह जी, बिण लड़की ने तो नींद आई गई है। के नींद सूली माथे ही आ जावे है। अब वा लड़की तो सूती सणक सणक नींद लेवे, अर उठीने अपूठो मुंडो करियोड़ो जको बारूं आवे बिने बा पहचान में आवे कोई नहीं। अब राजा साहब तीजे पोर एकदम पेरो देन चौथो पोर लागण लागो है। हाँ सा। अर घोड़े ने पायगा में बांध परो, अर हाथ में पांचू शस्त्र लियोड़ा धम धम बादली महल रे मांय आय गया है। अब मनोहर सिंह जी बगेरणा माथे आया, अर पील जोत रे चांदणे हूँ देखे तो राणी भाणवंती जी पोढ़िया, अर पासे एक मर्द पोढ़ियोड़ो देखते ही राजा रे झाळ झाळ फूट गया है। आ एडी री सोटी पाछी कूदी खाखा मूं निकली। अर राजा साहब कह्यो, आ रा रा रा, थारी बड़जाणू थारी घोड़े री मां रो घर जा पायलियो कुतियो कादा में बैठ गयो है। गाजे तो इंदर गाजे, इण माथे ही बड़े खड़खड़ाट है। और मैं उजीणपति राजा भोज, अर म्हारे महल में आवणी इण आदमी री किकर हिम्मत पड़ी, आज इणा मैं 17 टुकड़ा कर। अब राजा साहब म्यान बारे तलवार काढ़ कह्यो, अब इणा मैं टुकड़ा टुकड़ा कर देऊं और राणी साहब ने जीवता छोड़ूं कोई नहीं। मैं उजीणपति राजा न म्हारे महल में आ रचना और म्हारे राणी एड़ी जणा, मैं तो राणी रो मुंडो ही देखूं कोई नहीं। अब राजा तलवार लेन नजदीक जावण लागा। अर के राजा रे काना भणकारो आवे, ए राजा साहब, वो आदमी विप्र थाने लिखन दियो, गम खाणा चीज बड़ी है। के राजा ने रीस आई, वो पानो के मैं फाड़न फेंक दूं। अब पील जोत रे चांदणे उण पाने रे माई देखियो, चौथे नंबर गमसार, गमसार तीन बार लिखियो। हाँ सा। अरे कोई देखो जरा गम खाई के, गम खाणा चीज बड़ी है। हाँ सा। राजा कह्यो रे भाई, ओ समझू आदमी तीन सार तो बढ़िया लिखिया और चौथोड़ो सार है, ओ दुश्मी म्हारे हामी हूतो, अर गम खाया हूँ बेड़ो पार वे कोई नहीं। हमें ओ चौथोड़ो गम वालो झूठो है, बाकी सार सब सच्चा है। हाँ सा। तो ही राजा देखियो रे, म्हारे काना में आवाज आवे, अर बगेरणा माथे मैं ऊबो हूँ। क्यों? म्हारे महल में तो कोई पक्षी पंखेरू ही आ ही नी सके। हाँ सा। अर अब यूं करो, पहले जन्म रे मायने बिने धोखे हूँ मारियो, बिना बतलाया, जणा तो वो बदलो लेवने आयो। अर हमें भळे इने हूते ने मारां, तो आपणूं भळे बदळो ले, इने आपां तो कठी छूटां कोई नहीं। अब यूं करां, इण दुश्मण ने जगावां, अर जगावता ही ओ न्हावण नी है जको कोशिश करी, उण टाइम इणो माथो बाढ अर हाथों हाथ राणी सा ने खत्म कर देवां। हाँ सा। अब राजा पांच पांवडा पाछा जाय परा बगेरना कने, अन जोरूं करियो खेंखारो। हाँ। अर आपरा वे बूट फेरियोड़ा, बजाया पग मोजड़ियां। अर आंगणे में ठप ठप बाजी। अरे राणी सा भाणमंती जी लक्ष्मी लुगाई हा। अरे एकदम नींद जागते देख बोलिया, कुण होई? के ओ तो मैं। ओ हो हो, पति देव ने खम्मा घणी, इंदवा सूरज ने। अरे राजा भोज साहब ने। जिते है जको एकदम लड़की उठ गई है। लड़की बाबोसा ने देखता ही खने ईज एक ओरी ही, ओरी रे मांई जाय अर आपरा कपड़ा बे हागे फेरन बे पैंट शर्ट खोल परा, अर पाछा आन पिताजी ने खम्मा घणी केवता ही राजा रे हाथ मूं तलवार छूट गई है। अब राजा अठी रा अठी ओरी में खूणा में गळो काढे न उण पिलंग रे नीचे देखे, अर उण जगह तो कोई आने दिखियो कोई नहीं। अरे राजा साहब कहो, राणी सा, आपरे साथ रे मायने मर्दाना, अरे आपणे बाई फूल कंवर। अरे राजा थर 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 धूजण लागा, रा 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 रा, म्हारे हाथूं आज है जको अत्याचार होय अर जे आ बाई म्हारे हाथूं मर जावती, तो मैं तो 100 जन्म में कदी छूटतो कोई नहीं। आ रा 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 रा, वा रे भगवान। जणा कह के कई बार नजरां देखियोड़ी बात ही झूठी हो जाया करे, और बात रो जद तक पूरो परिणाम नी मिले जिते मनोहर सिंह जी बिनो फैसलो नी करणो। हाँ सा। अर पूरी बात रो निर्णय नी वे जिते आगे बी बात ने नी फैलावणी। और संसार में गम जैड़ी कोई चीज है कोई नहीं। अर दो ही आदमी बराबर हो जावे, अर तो उण जगह नुकसान हो जा न, जे एक जणो ओछी बुद्धि रो होवे, अर दूजोड़ो गम खाई लेवे, तो उण जगह कळे वे कोई नहीं। अब सुबह दिन उगो न राजा साहब कहो, रे कामदारां, जाओ बिण जाणकार ने बुलान लाओ, अर बिने कहो भाई थारा 2 लाख रुपया भळे ले जा, बाकी है जका। हाँ सा। अब राजा रा कामदार जाई ने बिने हेलो करियो, भाई जी बारे आवो, थोड़ा राजा बुलावे। अर ओ देख बोलियो, हे लो घरधणियाणी, थे बे गुलडका लिखन दिया पाने माथे। अरे राजा 2 लाख दिया जको बामूं आपां कासाक तो ठा ई कर दिया, हीरा न पुड़िया जीम जीम। अर जे पाछा मांगिया तो आपण कन तो हमें पूरा रुपया लाधे कोई नहीं। अब वो जान राजा हूँ हाथ जोड़िया, राजा देन बोलिया, रे भाई, म्हारे दूजो काम कई नी है, ए थारा 2 लाख रुपया दो सालां रा बाकी है जको ले ही जा। अर एड़ी भळे कोई चीज वे थारे कने, तो भाई तू म्हारे कने जरूर पहुंचाजे, और ज्यूं तू मांगी ज्यूं मैं तने दे। अरे वा रे समझू, वा रे समझू, तू म्हारी कई जगह जान बचाई दी। अरे भाई, थारो तो कोई नी, सार री शोभा रो पार है कोई नहीं। अब देखो बा कित्ती लक्ष्मी लुगाई समझदार, जकना एक पाने माथे चार सार लिख परा, अर आपरा है जको दाळद दूर कर दिया है। जणा के भाई घर में लुगाई समझदार वे, अर हावळ घर आवे अर बेवे, जणा तो होने री हिलिया कर दे। अर एड़ी म्हारी धर्मबहन हाव फदकू बाई वे कोरी चाटा चाटियोड़ी, अर मिर्ची बड़ा न कचोरियां रसगुल्ला खावण नो ध्यान राखे, तो उण घर में कदे रिपियो भेळो वे कोई नहीं। अब देखो मनोहर सिंह जी, केड़ा संसार में चार सार हा, और ए चारों ही सार राजा रे काम आया। हाँ। तो इण बात रो अर्थ ओ हुयो के भाई, एक तो आदमी ने किनो ही बिना पूछिया जीव बदलो नी बांधणो, और एक केड़ो ही दुश्मी वे तो जबान हूँ विष भेर करन दुश्मनी नी बसावणी। अरे सा। अर कुतिरिया वे तो भाई बिन डाटिया बिना बा माने कोई नहीं। और संसार में मनोहर सिंह जी, गम जैड़ी चीज कोई है कोई नी। अर जो आदमी गम खावे, वो कदे संसार में है जको दुख पावे कोई नहीं। अब आ चार सारां री बात म्हारे मनोहर सिंह जी बूढ़िया कनूं सुणियोड़ी है, म्हारे पिताजी कनूं। हाँ सा। अर जेड़ी मैं सुणी, जेड़ी म्हारा श्रोता ने है जको इण चैनल रे माध्यम हूँ सुणा रियो हूँ। अगर भूल चूक त्रुटि वे तो मैं सभी लोगों हूँ क्षमा चाहूँ सा। और बोलो श्री सियावर रामचंद्र भगवान की, जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो।